अभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 10 दिसंबर विश्व मानवाधिकार दिवस है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज करतन नया संसद भवन के शिलान्यास। क्राइम पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका जहां अपराध बढ़त वहां के पुलिस पदाधिकारी पर होयत कार्रवाई। किसान संगठन सरकार के प्रस्ताव के ठुकरा दिलन। अब किसान सभे दिल्ली के सड़क बंद करे के कैलन है ऐलान। विपक्षी पार्टी के नेता राष्ट्रपति से कैलन कृषि कानून वापस लेवे के मांग। देश भर में कोरोना मरीज के संख्या 97,37,111 तक पहुंच गया। अबले 1,41,406 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 92,15,620 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,40,939 तक पहुंच गया। अबले 1,303 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,34,498 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। बक्सर में पंचकोसी परिक्रमा मेला में किला मैदान में प्रसादी के रूप में भक्त सभे लिट्टी चोखा बनैलन। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा कहलका कि पश्चिम बंगाल में भाजपा 200 से बेसी सीट जीतत। छतरपुर में बराती से भरल एगो कार कुइयां में समा गयल, जेकरा से 6 गो बराती के दर्दनाक मौत हो गयल। पुलवामा में 3 गो आतंकी के सुरक्षा बल ढेर कर दिलक। सन 2000 में साहित्य अकादमी पुरस्कार से सम्मानित साहित्यकार मंगलेश डबराल के 72 बच्छर के उम्र में निधन हो गया। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,87,00,724 तक पहुंच गया। अबले 15,66,040 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 4,76,39,783 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। फाइजर टीका लेवे वाला में 2 गो लोग ब्रिटेन में बीमार पड़ गए, जेकर जांच चल रहा है। टीका के जायजा लेवे ले 64 देश के राजदूत हैदराबाद में ऐलन। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के आखिरी साल में भारत अमेरिका से खरीदल 25,000 करोड़ के हथियार। गया शहर में ट्रैफिक सिग्नल लगावे पर नगर निगम लगौलक मुहर। गया एरोड्राम भी बस ट्रक के टक्कर में 3 आदमी के मौत हो गलक। शेर घाटी में स्कॉर्पियो से जब्त कैल गेल 15 कार्टून अंग्रेजी दारू। निजी स्कूल के शिक्षक सभे कलेक्ट्रेट के सामने दिलन एक दिन के धरना। अब कुछ खेल के समाचार। इंडियन स्पोर्ट अवार्ड 2020 में पुनिया और बलारिवन के सर्वश्रेष्ठ खिलाड़ी चुनल गए। दक्षिण अफ्रीका 14 बच्छर बाद कर सका है पाकिस्तान के दौरा। इंडियन सुपर लीग में Mumbai city FC Chennai Indian FC के 2-1 से हरौलक। जनवरी तक रतन सौरभ गांगुली बीसीसीआई के अध्यक्ष। विकेटकीपर पार्थिव पटेल 36 बच्छर के उम्र में क्रिकेट के सभी फॉर्मेट से कैलन संन्यास के घोषणा। और जहां तक मौसम के सवाल है, पश्चिमी विक्षोभ के चलते अगला 48 घंटा तक अपना के यहाँ कोहरा के स्थिति बनल रहे। बाकी कनकन्नी गिरे के सूचना मौसम विभाग न दल का है। तापमान 10 डिग्री के आसपास बनल। कोहरा से बचथिन, साथे साथे कोरोना से भी बचथिन। एकरा लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। बहरे से अयला पर हाथ नीमन से साबुन से धोती और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।